घोड़े ने अपना सर झुका लिया, बल्कि अपने गोडे जमीन करबला ते लगा ले। ऐसे करके गोडे जमीन उत्ते लगा के जिवें घोड़ा सजदे विच पै जांदे, घोड़े ने सुबाने हाल दे नाल अर्ज की गवेगी शहजादिया, ये दुनिया के कुत्ते तेरी कीमत नहीं जान दे, ये तेरे नाल वफा नहीं पै कर दे, लेकिन मैं जिनी को कर सकना सोनिया कबूल करी। घोड़े ने जमीन तो किरण नहीं दिता, बल्कि आयस्तगी दे नाल इमाम हुसैन जमीन तो तशरीफ ले आए। जे तू जमीन ते तशरीफ ले आए, ये तेरी इमाम अली मकाम ने कुरान मजीद दे लफ्ज़ पढ़े, इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। हुसैन ने जदों इस आयत मजीदा दी तिलावत की, हजरत जनाबे ज़हरा दी पोती हजरत सकीना तड़प गईयां, आंदियां ने फुफा इंज लगदा जिवें मेरे अब्बा दे आखरी टाइम आ गए ने, आखरी वेला आ गया बेटा तेनू किवें पता चलिया। अर्ज की मैनू अब्बा जान दी आवाज आई, अब्बा जान इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन दी तिलावत पे करदे ने। ए ते लोकी ओदू पढ़दे ने जदों बहुत बड़ी मुसीबत आवे, एदा मतलब है मेरा अब्बा बड़ी मुसीबत दे अंदर है। हजरत गिरामी कदर हजरत ज़ैनब ने अपने अपनी बेटी नू जफ्फा मार लिया, पति जी नू सीने नाल ला के फरमाउंदियां ने बेटे चुप कर जा। अर्ज करदियां ने फूफो अम्मा मैनू लगदा जिवें यजीदी मेरे अब्बा जान दे उत्ते पावले कुत्ते दी तरह टुट के पै गए ने, मैं जाके अपने अब्बा नू बचाना चाहनी आ। हजरत ज़ैनब ने फरमाया बेटी किवें बचावेगी, हजरत सकीना अर्ज करदियां ने फूफो मेरी जिनी को उम्र है इनी को उम्र मेरी दादी फातिमा दी, मक्के दे बदमाशा ने नाना जान मोहम्मद उत्ते हमला कीता, किसे ने जाके दसिया फातिमा तेरे बापे मोहम्मद उत्ते मक्के दे लोग भी फर गए ने, तेरे बापे नु लोग मार देने पे, चुनाचे मेरी दादी फातिमा तशरीफ ले आईया सन निक्की जी उम्र है। मेरी दादी ने आके आख्या मक्के दे बदमाशा मेरे पापे नो क्यों मार दे, ये सच्ची गल करता तुसी सच दी सजा पे देंदे हो। उन्होंने आख्या लोको छोड़ दे वो मोहम्मद दी थी आ गई है, ए मोहम्मद दी थी आ गई है, लिहाजा मारना उन्होंने बंद कर दिता। पुप्पो अम्मा मैं भी जाके आखांगी मैं हुसैन दी थिया मेरे बाप न मारना बंद कर देव, अगर मक्के दे काफिर थी समझ के छोड़ दे देने ये थे फिर मुसलमान ने मुसलमानों कलेजा फट जाते, ओ कैसे मुसलमान ने। हजरत जनाब ज़ैनब ने फरमाया बेटे ओ मक्के दे काफिर इन्हां नाल चंगे ने जिन्हां ने बेटी दा एहतराम करदिया होया वालिद नूं मारना छोड़ दिता, लेकिन जड़े मैदान करबला दे अंदर यजीदी मुसलमान ने बेटा इन्हां दे दिलां दे उत्ते पट्टियां लग गईयां ने, इन्हां दे दिलां दे मोहरां लग गईयां ने, इन्हां दे कन्न बंद हो चुके ने, इन्हां दे कोई भी नसीहत असर ना कर सकेगी। अम्मा पुप्पो अम्मा मैं बाबा नूं वेखण वास्ते बेताब, बेटी तू बाहर नहीं जाना तू बाहर कदम नहीं रखना। अर्ज कीती पुप्पो अम्मा जदों मस्जिद कूफा दे अंदर बाबे अली दे उत्ते तलवार लगी तुसी किवें घरों दौड़ के आईयां, फरमाया असी बहुत ज्यादा जल्दी दौड़ के आईयां अपने बाप नूं उठा के घर लेके गईयां। अर्ज कीती तुहाडा भी बाप है, इसदे बावजूद बाबे अली नूं ज़र्ब लगी ते बचाण वाले भी हजारां लोग मौजूद ने, घर उठा के ले जाण वाले भी हजारां मौजूद ने। पुप्पू
اماں میں کی کرا میرا کلیجہ پھٹ لے پیا ہے میرے ابے نو بچاون والا بھی کوئی نہیں میرے ابے نو بچاون والا بھی کوئی نہیں اٹھان والا بھی کوئی نہیں دلاسا دین والا بھی کوئی نہیں میں ضرور جانا جدو ویکھیا سکینہ باز نہیں آوندی فضا ماں جی بی بی اوکم فرمایا لے جا سکینہ نو باپ دے نال ملاقات کروا دے سکینہ نو جناب فضا بڈھی اماں نے چکیا سجے کھبے ویکھیا فوجاں دے درمیان امام حسین دا جس دے مبارک نظر نہیں پیا ہوندا جدو نظر نہ آیا بی بی فضایا کھن لگی سکینہ مینوں تے نظر نہیں پیا ہوندا پتہ نہیں جناب حسین کتھے نے 9 کلومیٹر دا وسیع و عریض میدان ہے نہیں معلوم کتھے ہون گے حضرت سکینہ عرض کردیا نے اما مینوں نیچے اتار دے میں آپے جانی ہاں تھوڑا جا اچا ٹبا اوتھے کھڑی ہو کے سکینہ ویخ دیا نے حضرت فضا پچھوائیاں کھڑ گیا بیٹے کی میں تلاش کریں گی آکھن لگیاں اما باویں لکھان لوگ موجود باپ نو بیٹی آواز مارے بیٹی دی سادنو فوراں باپ پہچان جاندا ہے میں ہنے اپنے باپ نو آواز ماراں گی لکھاں وچوں میرا باپ میری آواز پچھان لوے گا میرا باپ بول کے جدو جواب دےوے گا مینو پتہ لگ جائے گا میرا باپ کتھے وے جناب فضا نے فرمایا چلو آواز بلند کر کے پکار اپنے باپ نو جناب سکینہ نے آواز دیتی یا آباتا ہو یا آباتا ہو مگر آواز نہیں آئی ایک شامی گھوڑ سوار کول دی گزریا حضرت سکینہ فرمو دیا نے یا شیخ انت رئیت ابی الحسین تو میرے باپ حسین نو ویکھے ہے وہ اکھ لگا کی دی بیٹی ہیں آپ نے فرمایا میں حسین دی بیٹیاں جدو آپ نے فرمایا میں حسین دی بیٹیاں دنیا دا کتا گھوڑے تو تھلے آیا گھوڑے تو تھلے آ کے تماچا رسید کردا ہے تماچا مار کے آکھن لگا تو حسین دی بیٹی ہے میں تینوں نعوذ باللہ کنیز بناواں گا حضرت جناب سکینہ نو نے تھپڑ رسید کیتے حضرت فضا دوروں دوڑیاں آکھن لگیاں دنیا دے کتے اس بچی نو نہ مار قیامت آ جائے گی زمین پھٹ جائے گی دنیا دے کتے ناوار ادھر جناب سکینہ فرمودیاں نے خور مار نہیں تے مار میں مار کھان واسطے تیار ہاں جنا دکھاں وچ ادھر پر راضی جنا دکھاں اے دل بر راضی سکھ دکھاں تو وارے دکھ قبول محمد بخشا اتے راضی رہن پیارے حضرت جناب سکینہ فرماؤدیاں نے ہور مار نہیں دے مار حضرت گرامی قدر جدوں کسے بچے نو کوئی بندہ مارے دو قسم دے بچے ایک ایسا بچہ جی دے فارس موجود یاون جڑا امیرہ دا بچہ یووے جنہوں پتہ ہے جنہوں بھی مینوں مارے بدلہ لین والے خوڑیاں جانگے
होर मार ले हुणे तेरे नाल गल कर लेंगे मेरे चाचे आ जाणगे मेरे बाबे आ जाणगे मेरे वीर आ जाणगे मेरे भाई आ के तेनु पूछ लेंगे लेकिन तजर्बे दी गल है जद किसे यतीम नु कोई बंदा गल भी करे ओ यतीम को उच्चा नहीं बोलदा ओती सहक जांदा है यतीम समझदा मेरे पीछे कोई नहीं आने वाला हुण सकीना फरमाउंदियां ने शेख तू मैनू मार भी लिया मैनू दसदा भी नहीं मेरा बाबा किथे वे चुनाचे शेख ने दसिया के ओ तेरा बाबा फौज दे अंदर मौजूद तशरीफ ले आईया अपने बाप दे कोल आके फरमाउंदियां ने बाबा मैं तेरी बेटी सकीना आईया इमाम हुसैन तड़प के रह गए जदों फरमाया सकीना तू आई है हाँ अब्बा मैं तेनू वेखण आई हाँ अब्बा मैं तेरे सीने दे नाल लगण आई हाँ अब्बा मैं तेरी ज़ियारत करन वास्ते आई हाँ अब्बा मैं तेरा दीदार करन वास्ते आई हाँ इमाम हुसैन ने फरमाया आ मेरे सीने दे नाल लग जा मेरे सीने दे नाल लग जा हज़रत सकीना सीने दे नाल लगण दी कोशिश करदियां ने मगर सीने दे नाल लगी ही नहीं जा रहा हुण तुसी सोचदे होवोगे क्यों नहीं सीने दे नाल लगिया जा रहा इस वास्ते नहीं लगिया जा रहा ओ सारा सीना तीरां दे नाल परुता होया है तीर तीर ने जदों हुसैन दी बेटी सीने दे नाल लगदी है मगर सीने दे नाल लग नहीं सकदी आका हुसैन ने फरमाया बेटे जरा सबर कर इंज करके तीर बाहर खिचिया एक तीर खिचिया खून दा फवारा बाहर निकलिया दूसरा खिचिया खून दा फवारा बाहर निकलिया तीसरा खिचिया ते खून दा फवारा बाहर निकलिया सकीना रो के अर्ज कर दिया ने अब्बा मैं सीने नाल लग लिया है अब्बा तीर ना खिचो तुहाडा कलेजा कट चुकिया है तुहाडा सीना सारा छिलनिया चुकी है मेरे आका ने करवट बदली फरमाया बेटी मेरे पीछे आ जा मेरी पुश्त दे नाल सी अपना सीना लगा ले जे तू पुश्त दे नाल सीना लगान लगियां वेखिया नेजे भी आर पार होए होए ने आका हुसैन अपनी बेटी नु फरमाउंदे ने बेटी मेरे मुंह ते अपना मुंह रख दे आ थोड़ी देर मेरे नाल प्यार कर ले हज़रत जनाबे सकीना अपने बाप दे मत्था चुमदियां ने अपने बाप दे लबो रुखसार जेड़े के जख्मी ने चुमदियां ने नाले अपने पल्लू दे नाल वालिद दा चेहरा साफ कर दिया ने शिमर कमीना आ गया आखन लगा ए कौन बच्ची आपने फरमाया ए मेरी बेटी है सकीना आखन लगा क्यों बुलाईया फरमाया कमीने जद बाप मरी दे पयावन बेटियां नु बुलाया नहीं जांदा बेटियां आ पा जांदियां ने ए मेरी बेटी अकलौती है मैदान करबला दे अंदर अकलौती बेटी है ए खुद तशरीफ ले आई है मेरे नाल प्यार करना चाहती है हजरत जनाब इमाम हुसैन दी ये गल सुन के शिमर जल जोशन आखन लगा अपनी बेटी नु भेज दे वरना मैं एदियां अखां दे सामने तेनू जिवा करांगा आका हुसैन ने फरमाया जालिमा जुल्म ना करी मेरी बेटी नु वापस भेज दे पहला मेरी बेटी नु खैमे विच जा लैण दे मेरी बेटी तू बर्दाश्त ना आवेगा चनाचे शिमर आखन लगा सकीना वापस अपने खैमे विच चली जा सकीना फरमाउंदियां ने मैं वापस नहीं जाना मैं अपने अब्बे दे नाल अपनी जान पेश कर देवांगी अर्ज करदियां ने अब्बा तुहाडा कसूर की है ए दुनिया दे भेड़िए क्यों तुहानू खून खार पे कर दे अब्बा जाने क्यों तुहानू खून विच लत पत पे कर दे ने ए क्यों साडे खानदान नु ज़िबा पे कर दे ने इमाम हुसैन ने फरमाया बेटी नाने दे दीन दी वजह तो नाने दे दीन दी शरीयत दी हद पैमाल पई हुंदी है मैं इना दे नाल शरीक नहीं होया मैं नाने दी शरीयत वास्ते डट गया इना ने मेरे दे हमले शुरू कर दिते
ਅੱਬਾ ਇਹ ਕਿਹੜੇ ਲੋਕ ਨੇ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ਹੀਦ ਕਰਨ ਲੱਗੇ ਨੇ? ਫਰਮਾਇਆ ਬੇਟੇ ਮੁਸਲਮਾਨ ਨੇ ਕਲੇਜੇ ਫਟ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਇਮਾਮ ਦੀ ਬੇਟੀ ਅਰਜ ਕਰਦੀ ਹੈ, ਬਾਬਾ ਅਸਾਂ ਕੀ ਕਰਨਾ ਇਹਨਾਂ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨਾਲ, ਅਸੀਂ ਉਸ ਪਾਸੇ ਤੁਰ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਜਿੱਥੇ ਮੁਸਲਮਾਨ ਨਹੀਂ ਵਸਦੇ, ਅਸੀਂ ਉਸ ਪਾਸੇ ਚਲੇ ਜਾਂਦੇ ਹਾਂ। ਫਰਮਾਇਆ ਬੇਟੀ ਮੇਰੀ ਕਜ਼ਾ ਦਾ ਵੇਲਾ ਕਰੀਬ ਆ ਗਿਆ, ਤੂੰ ਵਾਪਸ ਖੈਮੇ ਦੇ ਵਿੱਚ ਚਲੀ ਜਾ। ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੂੰ ਆਪਣੀ ਮਾਂ ਉਮਰ ਬਾਬ ਨੂੰ ਹੁਸੈਨ ਸਮਝ ਕੇ ਪਿਆਰ ਕਰੀ, ਜ਼ੈਨਬ ਨੂੰ ਹੁਸੈਨ ਸਮਝ ਕੇ ਪਿਆਰ ਕਰੀ, ਜ਼ੈਨੁਲ ਆਬਿਦੀਨ ਦੇ ਸੀਨੇ ਨਾ ਲੱਗ ਜਾਵੀ। ਹਜ਼ਰਤ ਜਨਾਬੇ ਸੁਕੈਨਾ ਜੁਦਾ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀਆਂ, ਸ਼ਿਮਰ ਲਈਨ ਆਇਆ ਹਜ਼ਰਤ ਸੁਕੈਨਾ ਨੂੰ ਪਕੜ ਕੇ ਪਿੱਛੇ ਥੱਕਾ ਮਾਰਦੇ, ਆਖਦੇ ਜਾਨੀ ਹੈ ਕਿ ਕੋਈ ਨਾ। ਹਜ਼ਰਤ ਫਿਜ਼ਾ ਫਰਮਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਕੁੱਤੇ ਮੈਂ ਵਾਪਸ ਲੈ ਜਾਂਦੀ ਹਾਂ ਮਗਰ ਥੱਕਾ ਦੇਣਾ ਦੇ। ਥੋੜ੍ਹੀ ਦੇਰ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਕੀਨਾ ਯਤੀਮ ਆਉਣ ਵਾਲੀ ਹੈ, ਯਤੀਮਾਂ ਨਾਲ ਇੰਝ ਨਹੀਂ ਕਰੀਦਾ। ਸ਼ਿਮਰ ਸਿਲ ਜੋਸ਼ਨ ਆਖਣ ਲੱਗਾ ਜਾਓ ਚਲੇ ਜਾਓ। ਹਜ਼ਰਤ ਜਨਾਬੇ ਫਿਜ਼ਾ ਨੇ ਸਕੀਨਾ ਨੂੰ ਸੀਨੇ ਨਾਲ ਲਾਇਆ, ਹੁਣ ਫਿਜ਼ਾ ਦਾ ਮੂੰਹ ਖੈਮਿਆਂ ਦੇ ਵੱਲ ਮਗਰ ਸਕੀਨਾ ਦਾ ਮੂੰਹ ਖੈਮਿਆਂ ਵੱਲ ਨਹੀਂ, ਇਮਾਮੇ ਹੁਸੈਨ ਵੱਲ ਵੇਖਦੀਆਂ ਨੇ ਪਈਆਂ। ਦੁਨੀਆਂ ਦਾ ਕੁੱਤਾ ਹੁਸੈਨ ਪਾਕ ਦੇ ਸੀਨੇ ਤੇ ਸਵਾਰ ਹੋ ਗਿਆ, ਆਪ ਦੀ ਗਰਦਨ ਦੇ ਉੱਤੇ ਪਹਿਲਾ ਖੰਜਰ ਮਾਰਿਆ, ਦੂਸਰਾ ਖੰਜਰ, ਅੱਠ ਖੰਜਰ ਮਾਰੇ ਉਹਨੇ, ਅੱਠ ਤੇ ਦੂਸਰ ਮਾਂ ਲਗਾਈਆਂ। ਹਜ਼ਰਤ ਜਨਾਬੇ ਸੁਕੈਨਾ ਨਾ ਜਾਣੇ ਫਿਜ਼ਾ ਨੇ ਬੜੀ ਮਜ਼ਬੂਤੀ ਦੇ ਨਾਲ ਥਾਮੇ ਹੈ, ਅੱਲਾ ਜਾਣੇ ਫਿਜ਼ਾ ਕਿਵੇਂ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਗਿਰੀ, ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਛੁੜਵਾ ਕੇ ਉਦੋਂ ਆ ਕੇ ਫੜਦੀਆਂ ਨੇ। ਫਰਮਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਕੁੱਤੇ ਪਿੱਛੇ ਆ ਜਾ, ਜਿਹੜੇ ਗਲੇ ਦੇ ਉੱਤੇ ਤੂੰ ਜ਼ਰਬਾਂ ਪਿਆ ਲਾਣਾ, ਇਸ ਗਲੇ ਨੂੰ ਰਸੂਲ ਚੁੰਮਦੇ ਰਹੇ ਨੇ। ਇਹ ਸਾਰਾ ਦਾ ਜਾਇਆ ਏ, ਇਹ ਅਲੀ ਦਾ ਲਾਲ ਏ, ਇਹ ਮੁਹੰਮਦ ਦੀ ਆਲ ਏ। ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਕੁੱਤੇ ਕੁਛ ਹਯਾ ਕਰ, ਕੁਛ ਸ਼ਰਮ ਕਰ, ਕੁਛ ਹਯਾ ਕਰ। ਚੁਨਾਚੇ ਸ਼ਿਮਰ ਨੇ ਫਿਰ ਆਪ ਨੂੰ ਪਿੱਛੇ ਧੱਕਾ ਮਾਰਿਆ, ਆਖਣ ਲੱਗਾ ਹੁਸੈਨ ਮੈਂ ਜਵਾਨੀ ਦੀ ਤਾਕਤ ਲਗਾ ਕੇ ਅੱਠ ਜ਼ਰਬਾਂ ਮਾਰੀਆਂ ਨੇ, ਤੈਨੂੰ ਅਸਰ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਹੁਸੈਨ ਆਖਰ ਤੇਰਾ ਗਲਾ ਜਾਂ ਕੋਈ ਹੋਰ ਚੀਜ਼ ਹੈ? ਤਾਰੀਖੇ ਕਰਬਲਾ ਪੜੋ, ਆਕਾ ਹੁਸੈਨ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਸ਼ਿਮਰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਜੇ ਅੱਠ ਜ਼ਰਬਾਂ ਲਾ ਲਈਆਂ ਨੇ? ਤੂੰ ਵਈ ਕੁੱਤਾ ਹੈ ਦੁਨੀਆ ਦਾ, ਜਿਹਦੇ ਬਾਰੇ ਮੇਰੇ ਨਾਨੇ ਨੇ ਆਖਿਆ ਸੀ ਕਿ ਪਰਸ ਦੇ ਦਾਗ ਸੁਫੇਦ ਦਾਗ ਉਹਦੇ ਸੀਨੇ ਔਰ ਮੂੰਹ ਦੇ ਉੱਤੇ ਆਣਗੇ, ਜਿਹੜਾ ਹੁਸੈਨ ਤੈਨੂੰ ਸ਼ਹੀਦ ਕਰੇਗਾ ਔਰ ਉਹ ਦੁਨੀਆ ਦੇ ਕੁੱਤਿਆਂ ਵਿੱਚੋਂ ਕੁੱਤਾ ਹੋਵੇਗਾ। ਮੇਰੇ ਨਾਨੇ ਦਾ ਇਹ ਫਰਮਾਨ ਸੱਚਾ ਹੈ, ਤੂੰ ਹੀ ਦੁਨੀਆ ਦਾ ਕੁੱਤਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਕੁੱਤਾ ਹੈ, ਤੇਰਾ ਮੂੰਹ ਵੀ ਚਿੱਟੇ ਰੰਗ ਦੇ ਦਾਗ, ਤੇਰੇ ਸੀਨੇ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਦਾਗ, ਲਿਹਾਜ਼ਾ ਤੂੰ ਹੀ ਮੇਰਾ ਕਾਤਿਲ ਹੈ। ਜਿੰਨੀਆਂ ਜ਼ਰਬਾਂ ਹੋਰ ਮਾਰਨੀਆਂ ਨੀ ਮਾਰ ਲੈ, ਜਿੰਨੀਆਂ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਜ਼ਰਬਾਂ ਮਾਰਨੀਆਂ ਨੀ ਮਾਰ ਲੈ। ਆਖਣ ਲੱਗਾ ਮੈਂ ਅੱਠ ਜ਼ਰਬਾਂ ਲਗਾਈਆਂ, ਜਵਾਨੀ ਦੀ ਤਾਕਤ ਦੇ ਨਾਲ ਅੱਠ ਜ਼ਰਬਾਂ ਮਾਰੀਆਂ ਨੇ, ਮਗਰ ਤੁਹਾਡਾ ਗਲਾ ਕਟੀ ਦਈ ਨੀ ਪਿਆ ਸੀ ਬਈ, ਨਹੀਂ ਪਿਆਇਆ ਦਾ। ਫਰਮਾਇਆ ਆਖਿਰ ਕੀ ਗੱਲ ਏ, ਹੋਰ ਚਲਾ ਲੈ। ਸ਼ਿਮਰ ਲਈ ਨਾ ਆਖਣ ਲੱਗਾ ਮੈਂ ਥੱਕ ਪਿਆ ਵਾਂ, ਜਦੋਂ ਸ਼ਿਮਰ ਨੇ ਆਖਿਆ ਮੈਂ ਥੱਕ ਪਿਆ ਵਾਂ, ਮੇਰੀ ਆਕਾ ਹੁਸੈਨ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਕੀ ਯਾਦ ਕਰੇਗਾ, ਕਿਹੜੇ ਸਖੀ ਦੇ ਨਾਲ ਮੇਰਾ ਬਾਪ ਹੈ, ਮੈਂ ਕਿਹੜੇ ਸਖੀ ਨੂੰ ਸ਼ਹੀਦ ਕਰਨ ਲੱਗਿਆ। ਜਦੋਂ ਸ਼ਿਮਰ ਨੇ ਆਖਿਆ ਮੈਂ ਥੱਕ ਪਿਆ, ਜਰਾ ਕਲੇਜਾ ਥਾਮ ਕੇ ਗੱਲ ਸੁਣਨਾ, ਇਮਾਮੇ ਹੁਸੈਨ ਨੇ ਅਰਜ਼ ਕੀਤੀ ਅੰਮਾ, ਮੇਰੀ ਅੰਮਾ ਜ਼ਹਰਾ, ਮੇਰੇ ਗਲੇ ਤੋਂ ਹੱਥ ਚੁੱਕ ਲੈ, ਮੇਰਾ ਕਾਤਲ ਥੱਕ ਪਿਆ। ਅੰਮਾ ਮੇਰਾ ਕਾਤਲ ਥੱਕ ਪਿਆ, ਅੰਮਾ ਮੇਰਾ ਕਾਤਲ ਥੱਕ ਪਿਆ, ਹੁਣ ਗਲੇ ਤੋਂ ਹੱਥ ਉਠਾ ਲੈ। ਜ਼ਹਰਾ ਪਾਕ ਨੇ ਗਲੇ ਤੋਂ ਹੱਥ ਉਠਾਇਆ, ਜ਼ਾਲਮ ਨੇ ਨਵੀਂ ਨੌਵੀਂ ਜ਼ਰਬ ਮਾਰੀ, ਇਮਾਮੇ